दे। नू बता, किस चीज की कमी रावै तन्नै उसकी, हैं? तन्नै सिर पे बिठा राखी है वा, अर 100 बार समझा दिया मैं, मान ले, मान ले मेरी बात। ठीक नहीं रहवैगी नहीं तो। तेरी बहू रही ना घर में, उसका ध्यान रख, इसकी तो ना बड़ी सोच आवै है। तो या ही तो अपणा फैमिली का मेंबर सै। बस, रहण दे, फैमिली का मेंबर सै के ना है, मन्नै के बेरा कोन्या के, जो चढ़ाई तू चढ़ रहा है ना, मन्नै सारा बेरा है। ये जो धोळे हो रहे हैं ना सिर में, ये गाम में कोनी हो रहे। उम्र खा राखी है किमे, सारी बातां समझूं मैं। ए मेरी माँ, तन्नै क्यूकर समझाऊं, धोळे मेरे भी हो रहे हैं। बस, रहण दे, क्यूकर समझाणा, मन्नै ना समझा, अपणा आप नै समझा ले। नू देख, तेरे छोटे भाई की बहू सै वा, अर विधवा, ठीक है ना? तो मैं क्यों ना खा गया? बस, ये तो बता दी ना कि आगे तै जे किमे घणा बोल्या है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। घणा तो उसकी मेहर में बैठे रह सारी हाण। ठीक सै। तेरे गैल तो बात करना अपणा काम पे ध्यान क्यों ना देता तू? अर जे तेरी तबीयत ही खराब थी, तो आप जाके दवाई ले आंदा, उसके गेली जाण तै घणी दवाई आवेगी तेरी? अरे मेरी माँ, मन्नै कब कह दी उसके गैल जाता? मको नू बुद्धि तुम्हारा कित जाके आई सै, नू बोली डॉक्टर के जाके आई हूँ, मैं ही चाल पड़ता। काम में तो उसका डिड्डा लागदा कोन्या। सवेर पहला बता डॉक्टर धोरै चली गई। इब तू बता मन्नै, सवेर पहला कौन सा डॉक्टर आया पावै है? 10-11 बजे तै पहला डॉक्टर भी ना पांदे। बात तो तेरी भी सही है। हाँ, जो जोर चढ़ाई ये चल रही है ना, मन्नै सारा बेरा है। अब तू घणा इसका वो ना पड़ै ना कचरे में, तू देख लिए। बस, बस, डिम्पल सुण ले, बेरा के सोचेगी। सुणनी चाहिए, उसनै भी तो बेरा लागै कि उसका लोग के करण लाग रहा है। के करण लाग रहा है, अखबार में। ठीक सै, जाके कह दे उसनै, मैं जाके आऊँ बाला धोरै। सारी हाण बस। तो बाला धोरै 5 मिनट पहले की चली गई ना, बात कर लेता ढंग से। सारा खेल बिगाड़ दिया, कर दी मूड की ऐसी की तैसी। हाँ महारानी, कित चाल पड़ी मुंह ठा के? माँ, सुबह दवाई लेण गई थी, डॉक्टर मिला कोनी था, इब लेके आऊं जाके। जिब तन्नै दाऊ बेरा है, सवेरे पहला कौन सा डॉक्टर आ जा है, फिर सवेरे जाणा जरूरी था? मन्नै बेरा कोनी था माँ, 10 बजे तो गई थी, सवेरे पहला कहाँ गई थी माँ? हाँ, तू तो कतई बाळक रह रही है ना, तन्नै किस बात का बेरा सै? चल ठीक सै, टाल करके जाइए अर सीधे रास्ते जाणा है, कड़ै तू बैठ जे लुगाइयां धोरै बातां मारण खातर। ठीक है माँ। जे मन्नै कोई शिकायत सुणने मिल गई ना तेरे नाम की, तो देख लिए फिर। जा। बेरा ना ऐसा के हो रहा है, दाऊ ठीक लागण लाग रही है, अर नू कह दवाई लेके आऊं। आजकल की लुगाइयां का भी समझ में ना आती ना। नू नहीं तो नू सही, रजनी के निगाह में तो आणा पड़ेगा। कदे मन्नै वा बुड्ढा मान गी हो। बेटा, दे ही बणा, काम आओगी। मैं नीचे ढूंढण लाग रही, आप उरे सो। तन्नै बेरा कोनी, मेरा वर्जिश का टाइम सै। वो तो मन्नै बेरा सै टाइम सै वर्जिश का, फिर पैंट पहर के करोगे के? लोअर तो पहरी ए कोनी। वो सर्दी ज्यादा थी ना, हाँ। तो लोअर में हवा लग थी, तो मैं बोली पैंट में कर ल्यूं। ठीक सै, मन्नै एक बात करनी थी आप तै, इसनै तो धर दो नीचे। बात तो छोड़ तू, तन्नै दाऊ बेरा, मेरा वर्जिश का टाइम सै, और तू बीच में खूंदण खातर आ गई, और आ तो आ गई, आ गई, तुमको तुम जूस जास किमे तो लेके आ सकै थी। जूस भी बना दूंगी, नीचे चलो। पहले एक बात बताओ मन्नै, माँ नै थोड़ा बहुत समझा नहीं सको? माँ नै? किस मैटर में? वा रजनी के पीछे पड़ी रह सारी हाण, हैं? पहले ही दुखी सै वा तो, और ताने मारे उसके। तो मैं माँ तै ऊपर हो जाऊं के? हैं? ऊपर का होण की कौन कह सै, के जमीन थोड़ी ना बंटवावै सै वा, बस उसके ताने ना मारे माँ। चलो, या बात तो मैं समझा दूंगा। धो दिए कपड़े जीजी? हाँ, धो दिए। तू ले आई दवाई? ना, दवाई तो नहीं लाई हूँ, डॉक्टर की दुकान बंद थी। अच्छा, दुकान बंद थी? फिर मुंह क्यों लटका रही, के बात होगी? बस, बात तो कुछ नहीं। ना बेबे, किमे तो बात सै, मुंह लटक रहा तेरा, बता के बात सै? के बात जीजी, तन्नै के बेरा कोनी, बिना आदमी के जिंदगी काटनी कितनी औखी है। गाल में निकलते हुए लोग भी गंदी निगाह तै देखे। मन्नै बेरा सै बेबे, के बताओगी तू मन्नै, मैं तेरी सारी समझू सूं। फिर मन्नै तो आज न्यू बता, इब तेरे गेल के बणी? माँ नै किमे कही सै? माँ तो बोलदी रहे, आपनै तो बेरा ही है उसका। मैं कोई बाहर फिरण थोड़ा गई थी, दवाई तो लेण गई थी। सारी रात हो गई, मेरी तबीयत खराब हो रही, कोई पूछण आला भी कोनी, तू कैसी है, कैसी नहीं। आए, तू न्यू क्यों करे बेबे, मैं रही पूछण आली, मैं पूछूं सूं नै, मन्नै बताया कर तन्नै के चाहिए। और कोई बात ना, डॉक्टर ना मिल्या ना, फेर चल जाइए। अर मैं चालूंगी तेरे साथ, ठीक सै? अर रोवै ना बेबे, चुप हो जा, न्यू ना करै, कच्चा मन नहीं करया करै बेबे। ये तो परमात्मा की मर्जी थी, अपणे के हाथ की बात सै? मैंने क्या बुरा करा था जो परमात्मा ने मेरे गेल्यां न्यू करया? जीजी, मैंने तो हर एक अपना फर्ज निभाया उस गेल्यां भी। जब तक वो जिया, मैंने पूरी सेवा करी उसकी, फेर भी मेरे पे इल्जाम आवे कि मैंने वो खाया। ए, मन्नै बेरा सै बेबे, न्यू मत करै। अर तेरा तेरा नी, माणस तो म्हारा भी किमे लागै था, हैं? मेरा देवर ना लागै था, माँ का बेटा ना लागै था? गया तो म्हारा सबका है, तेरा एकली का थोड़ी ना गया है। अर एकली मत कह्या कर तू अपणा आप नै। माँ का तो बेटा दूसरा भी है, अर तेरे भी पूरा परिवार है बेबे। मेरा कौण है नाम लेणे आळा? कल नै कोई मेरे ते पूछे भी कोनी, कित मर री, कित जी री। फेर वे बात कहवै सै तू तो। ए, मैं रही रे बेबे, तेरी बड्डी भाण, मन्नै बताया कर तू, ठीक है? कोई जरूरत ना है माँ तै किमे कहण की, तन्नै क्यां की जरूरत हो, मन्नै बताया कर, मैं ल्या के दूंगी तन्नै। अर न्यू मत करया कर बेबे, मैं तन्नै रोज कहूँ सूं, देख, बीमार तो पहले ए सै, अर देख कितनी माड़ी होगी, जै तेरे किमे हो गया तो फेर कित बड़ांगे हम, हैं? कोई नहीं, चल, घर का काम कर ले आज। ना, काम तो मैं अपणा आप कर ल्यूंगी। चल, तू आराम कर ले। ना बेबे, आराम करूंगी, माँ फेर सुणावेगी। काम ही कर लूंगी, वो ही ज्यादा ठीक रहेगा। ए, मन्नै कह दी ना, मैं कर ल्यूंगी सारा काम। अर किमे काम ना रह रह्या, बस रोटी सब्जी बणाणी है, मैं अपणा आप बणा ल्यूंगी। अर चल, तन्नै चा बणा के दूंगी, आजा, अर रो मतना, आजा। ओम। कपड़े भी तो याद नहीं रहे आज तो, रात के यही टंग रहे। या महक कड़ै तै आई रै, जणू रायते में छोंक मार राख्या है। आहा, ध्यान भंग कर दिया न तो। अच्छा। अरे, अरे बावली, इब तक तेरा जाडा ना उतरया है। तू रात नै मेरे धोरै आया कर। क्या? क्या बोल रहे हो तुम यो? ओनली रम के दो पैक, वे भी गर्म पाणी में। मेरे साथ पैक बैठ के गटक जाया कर। जेठ जी, शर्म कर लो, ठीक है? थारे भाई की बहू हूँ मैं। अरे तो मेरी कौन सी गलत बात सै? मन्नै भतेरे जाडे तारे हैं। अर शक हो तो गाम के किसे लोग लुगाई तै पूछ लिए। बतेरों का तारा होगा और बतेरों का तारदे रहो, मन्नै जरूरत कोनी है, ठीक है? अब जा आपकी बात ना सारी जीजी तै बताऊंगी जाके। अरे, तेरी बेबे नै के बेरा कोनी, उसका जाडा मन्नै उतारया था। अर कती हरी भरी रह, देख ले तेरे सामने। कैंटीन की दारू राखूं, इस बात खातर मैं गाम में प्रसिद्ध सूं। ओनली कैंटीन की दारू मेरे धोरै पाओगी। बहुत लिमिट तै बाहर जाण लग रहे हो आप। तै नीच आदमी मन्नै आज तक कोनी देख्या है। अरे मेरी बात तो सुन के जा। ले राम जी, देख ल्यो, भलाई का जमाना है कोनी। भला की सोचो अर गाली खाओ। डिम्पल, क्या कर रहा बेटा? किमे ना माँ, लत्ते धोऊंगी। और काम हो गया घर का सारा? हाँ, बस रोटी बनानी रह रही है। रोटी बनानी रह रही है, तो नू करिए, आज गैस पे ना बनाइए रोटी, चूल्हे पे बना लिए। ठीक सै माँ, तो न्यू करूँ हूँ, ईंधन तोड़ ल्याऊँ सूं। हाँ, तू जावेगी? वा कित सै रजनी? भीतर सै, के बात होगी? तो उसनै कह दे, वा ले आवेगी लाकड़ी जाके घेर में तै। आए माँ, उसनै घर नै रहण दे, ठीक, मैं आपै तोड़ ल्याऊंगी। बस रहण दे, तेरे तै बेरा नी के हो रहा है, सारी हाण बस नू सोची जा है, मैं ही काम करी जाऊं, हैं? ए माँ, काम तो वा भी करावै सै, अर मेरे एक बात ना समझ में आती, इतनी छो में क्यों बोल्या करो सारी हाण उसतै? मैं तो ठीक बोलूं हूँ, थारली ढाला ना मेरे तै कोनी आंदी ये प्यार की बातां बतलाणी। जिसी वा है ना, जिसी उसकी औकात है, उसे ढाला रखूं हूँ। आए माँ, इसी किसी सै वा, मन्नै भी बता दे, मन्नै तो किमे कमी ना लागती उसमें। बस रहण दे, इब तू बतावेगी किसमें के कमी लागे मन्नै अर के ना लागती है। माँ, मैं तो बस न्यू कहूँ सूं, थोड़ी आराम तै बोल्या करो, गुस्सा में ना बोल्या करो सारी हाण। ठीक सै, बोल राखी है, रुक्का मार उसनै, कड़ै है वा। घणे दिन हो गए चूल्हे पर रोटी खाई नै। ए माँ, रुक्का मार दूंगी, पर न्यू ना बोलिए उसतै छो में, ठीक सै, आराम तै समझाइए। तू अपणे हिम्मत में रहण दे, घणी मेर लेणी उसकी। जिस टाइम मन्नै बोलना है ना, अपणे आप बोल लूंगी। रजनी, ए रजनी। क्या बात होगी माँ? अच्छा, क्या बात होगी माँ? तेवर तो देखो महारानी के, के करे थी भीतर में? काम करूँ थी माँ, कपड़े लाई तार के, उनकी तह बनाऊँ थी। बस रहण दे, नू कर, घेर में जा अर लाकड़ी तोड़ के ले आ। आज ना चूल्हे की रोटी बना दियो, घणे दिन हो गए मन्ने गैस की रोटी खा खा के। देख के गैस बढ़ गई मेरे पेट में, ढोलक सा पेट फूलदा ही आवे है। ठीक है माँ। अर तावली जाइए अर वक्त आ लिए, कड़ोड़ा बैठ जे। ठीक है। ठीक है, टाइम देख के हो रहा है। आए माँ, मैं भी चली जाऊंगी उसके गेल। के करेगी तू जाके? और काम बथेरे नहीं, ये धोने आले धरे सैं, ये धो ले ने। ये तो पाछे धो लूंगी। तन्ने बेरा है ना, जाड्डे में किसा घाम निकड़ा है, हैं? इब धो लेगी तो ये सूख भी जाएंगे। ठीक सै माँ। बेरा ना के हो रहा है, सारे अपनी अपनी चलाने की सोचा है। कितने कह लो, बेरा ना क्यों समझ में ना आती माँ के। आराम तै कहवे, वा भी तो उसने सुनाएगी, और बोलना छो में। मन्ने बेरा था, मन्ने बेरा था तू ही पावेगी, क्योंकि या महकार तो तेरे में आ सके है। अर एक मुद्दा की बात बताऊं, तेरे प्यार में तो मैं कुत्ता बन गया। तम मेरे गेल तमीज तै बात करे करो, मैंने तमें 20 बार समझा रख्या। के करूं, बदतमीज होण खातर तन्ने मजबूर कर दिया मैं। अर के करवा दिया तेरी भाण कने? के पड़वा दिया मेरा? अर के पड़वा सके है तू? हैं? मेरी बात मान ले, नहीं तो तेरा इस घर में जीना हराम कर दूंगा। आई बात समझ में? क्या बात मानूं मैं आपकी? बताओ। जो मैं कहूँ, वो बड़ा चालना पड़ेगा। मेरे पर उल्टा कोन चाल्या जावे। उल्टा तो मैं भी ना चालता, मैं भी सीधा चालूँ हूँ। आँख आगा ने होया कर माणस के, पीछा ने नहीं, तो आगा ने चालना चाहिए। उल्टा चालने कौन कहता तन्ने? तू समझ रही होगी ना मैं जो कह रहा हूँ। मैं कुछ नहीं समझ रही, तुम चले जाओ यहाँ से, मन्ने लकड़ियाँ तोड़न दो। बहुत नासमझ हो रही है तू, बहुत नासमझ हो रही है। इतनी भोली बन के मत दिखावे, जितनी तू सै, उसते थोड़ी ही रह ले। ठीक सै, मेरी बात पर गौर करिए, जो मैं कह रहा हूँ, इसका जवाब मन्ने बहुत जल्द मिलना चाहिए। ठीक सै, तोड़ ले लाकड़ी। कोई जवाब कोनी मिले, ठीक है? जो रिश्ता है ना, उस रिश्ते में बंध के रहो, फालतू ऊपर जाने की कोशिश ना करो। तू मन्ने छो ना दुवावे, ठीक सै? इस घर में रहना होगा ना, तो मेरे तै समझ जाइए। इसने तो बहुत ही परेशान कर दिया। मैं किस ते बताऊं, या बात जीजी ते भी नहीं बता सकती। मेरा तो घर उजड़ ही रहा, उसका भी ना उजड़ जा। अरे के करूं, तेरे तै दूर जाण का जी ना करता। महकार कसूती ठा री है। यो थप्पड़ तन्ने बहुत महंगा पड़ेगा। आगी बात समझ में? इब तक तो मैं तन्ने प्यार तै समझा रहा था, इब तू मेरा दूसरा रूप देखिए। संभल कर रहिए। मैंने सोचा भी नहीं था कि मैं इतना बड़ा पाप करूंगी, पर भगवान जी, मैंने माफ कर दियो। मैं मजबूर हो गई थी। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो आप? कुछ नहीं, कांडा चुभ गया था मेरे हाथ में। कांडा कोन्या चुभ्या, मन्ने देख लिया था जो राज ने हरकत करी। शर्म कोनी आंदी उसने जमा भी? कम तै कम नू तो सोच ले कि उसका छोटा भाई की बहू सै। अरे यो काम आपने जमा सही करया, उसका मुंह पर चेपकी ने। एक बात बताओ, काकी किमे कोना कहंदी के इसने, ये इसी इसी हरकत करा आप गेल्या? मैं बतांदी कोनी हूँ किसे तै, क्योंकि मैं नहीं चाहती कि मेरा घर तो उजड़ ही गया और उनका बड़े बेटे का भी कुछ होवे। एक बात बताऊं, यो घर आज नी काल उजड़ेगा। उस आदमी ने इतनी भी शर्म कोन रही, अक अपनी लुगाई तै धोखा देण लाग रहा वो। कोई बात नहीं, जब घर के ही मेरे गेल कोनी खड़े, तो तम मेरे गेल खड़े होकर करोगे के? के बात? डिम्पल भाभी भी किमे कोन कहंदी के इसने? क्या बताऊं मैं उससे, वा तो बेचारी पहले ही इतनी मेर लेकर मेरी घर ताने मेहने सुनती रहे। तो कम से कम उनने बता दो आप, वे सुना देंगे इसने। अर नू घुट घुट के कै दिन जिंदगी काटोगे? आप अपने घरां क्यों कोन चले जांदे? क्या मुंह लेके जाऊं घर? के बात, कुछ गलत थोड़ी कर रखा आपने। जिन माँ बापों ने मेरे ते ब्याह के, त्याह के यहाँ भेज दी, अब मैं यूं चली जाऊं घर अपने? मेरे भाइयों की कोई इज्जत कोनी। मानू हूँ इज्जत सारी है, पर इसे इसे आदमी नू मानण के ना है। इनका डट के मुकाबला करोगे ना तो ये सीधे होंगे ये। कोई नहीं, आप भी नू मेरे साथ खड़े ना होया करो। मैं नहीं चाहती कि मेरे बारे में कोई गलत बात बने। जाओ आप भी। मेरे पै आपका दुख देख्या ना जांदा, और कोई बात कोन्या। मैं नू सोचूं, चल ठीक सै, भाई तो चल्या गया, पर कम तै कम आपने तो सुख रहे जिंदगी भर। क्यों, आपका मेरा रिश्ता ही क्या है? क्यों सोच रहे मेरे बारे में इतना? मैं नहीं चाहती कि मेरे बारे में कोई इतना सोचे, क्योंकि मेरा सोचणिया तो जा लिया। इंसानियत का भी कोई रिश्ता होंदा होगा, आखिर रिश्ते का नाम दिया जाया करे। जाओ आप। यह कमजोरी तो आपकी आपने खा रही है, जो इसे इसे जुल्म सहने पड़ रहे हैं। ये भी सोच विचार कर लो, अपने घरक्यां तै बात करके घरां चले जाओ। नी यो ना जीण दे, जानू हूँ मैं जिसा है यो। कोई बात नहीं, जाओ आप। बात तो तुम सही कह रहे हैं, लेकिन मन्ने भी सोचनी पड़ै आगे पीछे की। एक ही होया कि मेरा कुछ भी रिश्ता कोनी इसते, मेरी इतनी इज्जत करें हर एक मेरे घर के। ले भाई, आज तो चोखा घाम काढ़ दिया राम ने। जाऊं धूप सेक लूं बैठ के। तू धूप सेकती रहिए। तेरा के हो गया इब? अर जो हो रहा है ना, वो ना दिखता तने? के ना दिखदा? के पहेलियां बुझाण लाग रहा सै? जो बात है, वा क्यों ना बतांदा? मैं इज्जतदार घर का बालक सूं, आज मेरी इज्जत पै हाथ घाल दिया उसने। तेरी इज्जत पै हाथ? अरे किसने? किसी बात करण लाग रहा तू? बावला तो ना हो रहा है? मेरे क्यों मारे सै? उसके मार। किसके मारूं? किमे बताओगा? वो परवेश आली रांड के। उसने के कर दिया इब? मेरी इज्जत पै हाथ घाल दिया उसने। इज्जत पै हाथ डाल दिया? के तेरे गल में तै चुन्नी तार ली उसने? मासा पैंटा छुड़वा के आया हूँ मैं। ओ हो हो, के बात करण लाग रहा है? तन्ने बेरा भी सै? हैं? मेरे पर जो बीत रही है ना, वा तेरे आगे जाहिर कर रहा हूँ। और किस आगे फूटूं मैं? अरे, वा तो लाकड़ी तोड़न गई थी घर में। ना, ना, वा लाकड़ी तोड़न ना जा, वा जा है लोगां नै ताकण खातर है। अर ताकण नै आज मैं मिल गया। या ही तो रोऊं थी, जिब मैं समझाया करदी, जिब तो तेरे समझ में ना आई, कही थी ना, दूर रहिए उसते, पर ना, जिब तो उसकी मेर लेणी, ये भुगत ले। तो मन्ने के बेरा था, या बात मेरे पे उल्टी पड़ जाएगी। हाँ, उल्टी पड़ जाएगी। मन्ने तो उसका चरित्र पहले से ही कोन लागे थे। अरे, तन्ने या बात बता दी, उसकी के इतनी हिम्मत होगी जो तेरे पर नजर डालेगा? बोली, जेठ लागो हो, पर कोई ना, मॉडर्न जमाना है। देख, बेशरम रांड, घरक्यां ने ये संस्कार दे रखे होंगे उसके ने। बस माँ, बुझ जा मन्नी। दो चार धरी ना गई तेरे तै उसके? अरे, के धरूं था, बही गाल का मैं, उसने तो शर्म आई कोनी, हाथ पकड़ लिया मेरा। हाथ पकड़ लिया? हाँ। तन्ने चूड़ियां पहर रखी थी हाथ में, वो हाथ छुटवा के दो धरा ने तो समझ में आ जाती उसके। मैं सोच्या मेरी माँ तै ऊपर का के जाऊंगा, पहले माँ का जिक्र करूं, हाँ। फिर करना उसकी। जिब माँ ने समझाया, जिब तो समझ में आई कोनी। मैं देखूं, देख उसने जाके, आई बड़ी। माँ, के तो राह घाल दे, और के उसने घरां घाल दे। हाँ, इस घर की इज्जत का बट्टा लाग के मानेगी ना या, पर नू के चलेगी उसकी। ये बनेगी बात, दीदी को बताऊंगी, दीदी को बताऊंगी। ये बता दिए दीदी तै, मेरी माँ अपना आप तेरी खाट खड़ी कर देगी। बेशरम रांड ने कतई शर्म बेच खाई। ए करमजली, बे आया, बाहर आ। मैं बताऊं तन्ने, देख सुन ली हो तो, मनहूस की जागी। के बात होगी माँ? नू बता, तन्ने यो ही घर पाया के, हैं? मन्ने समझ में कोनी आती। एक बटन तो मेरे ने खा गई तू, दूसरे ने और खाण की सलाह है के तेरी? मैंने कर के दिया माँ? ओ हो हो, देख शरीफजादी, के कर दिया? करण में भी कमी रह रही है। के हरकत करी तन्ने आज? हैं? के करया माँ? तन्ने बेरा नी? इब तू घेर में गई थी, के गुल खिला के आई है? माँ, के बोला? सामी जबान और चलावे है, के बोलण लाग रही है, के नहीं। मन्ने सारा बेरा है, सारी बता दी छोरे ने, जो तन्ने उड़ै गुल खिलाए सै। उसने मेरे पे हाथ गेरा माँ, मैंने उससे कुछ कोनी कहा है। ए, रहण दे सीता सावित्री, मन्ने सारा बेरा है, घणी जबान ना चला मेरे आगे तू। माँ, क्यों छो में हो रही है? छो में ठीक हो रही हूँ, तू इसकी घणी माइती बण्या करै है ना, उससे किमे ना कह्या कर। पूछ इसने, के कांड करे आज इसने? रजनी, जा भीतर जा तू। हाँ, भेज दे इसने भीतर, इसने भी तो सुणन दे। के बात होगी माँ, पड़ोसी भी सुनेंगे, थोड़ी मंदी बोल लिया कर। ठीक कहूँ सूं मैं, किमे गलत ना कहती। तन्ने बेरा आज इसने के करया है? अरे अपना जेठ सै वो, उसने कत्ते भी शर्म ना आती के? थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए थी, भी उसका जेठ लागे है वो। माँ, मन्ने तो किम समझती होगी घर में तू, मेरी मानेगी एक बात? तेरी कौन सी बात कोनी मानी मन्ने? नू बता, हद तै ज्यादा विश्वास करूं तेरे पे। ठीक सै माँ, करे सै तो आज, आज और कर ले, बस शाम ताई का टाइम दे दे, तन्ने सब किम बेरा पाट जाएगा। बेरा पाट जाएगा? इसा के सै जो मन्ने बेरा कोन्या? सै किमे तो माँ, जो तन्ने ना बेरा, तेरी आँख खुलेंगी ना जद बेरा पाटेगा। अर इब छो में ना होए, मन्ने कही है ना, शाम ताई का टाइम दे तू मन्ने। ठीक सै, दिमाग खराब करके छोड़ दिया। जा, रोटी बना ली के? हाँ, रोटी बनाऊं थी, ल्याऊं सूं, बैठ। जा, ल्या दे घाल के। बता, इसी इसी भी बहुआं हो ज्या है घर में। या एक देख ले, के अच्छे संस्कार ले रही है, अर या दूसरी छोटी होके भी कतई घर का ना इज्जत का बट्टा लाण हो रही है। बेरा ना के संस्कार दे राखे घर क्यां ने। इसा बेरा होंदा तो क्यां ने ब्याह के ल्याऊं यार। ये तो कम उम्र में छोरा खो दिया, और ऊपर तै या घर में भी कोनी टिकदी ना, अपने छाती पे मूंग दली जा हो रही बैठी। बेटा, तू तो सो गया, मेरी सुबह वाली चाय भी ना आई है। अरे, अच्छा, ये तू लेके आई है? हाँ, वो जीजी कुछ काम कर रही थी। आज यो सूरज किस बल तै निकल आया? लागे तन्ने मेरी बात पूरा गौर कर लिया, है ना? हाँ। ओहो, 7 सालां में डिम्पल नै आज तक इसी चाह ना बनाई जिसी तू। लागे इसमें सारा प्यार घोल ल्याई, हैं? अरे, इतनी झिझक क्यों रही है तू बावली? ना, वो मैंने सोचा कि मैं हाँ, के सोचा? रुक जा बेशरम, मैं इसमें कमी काढूं थी, नू कोनी बेरा था कि खुद की औलाद में इसे संस्कार दे राखे मन्ने। माँ। के था यू? इब झूठ बोलण की जरूरत नहीं है, सारा किमे अपनी आंख्यां तै देख्या और कानां तै सुणी है मन्ने। है रे, माँ, इसने तू तो देख लेंदा, तेरे छोटे भाई की बहू थी या, हैं? बेशरम, कते बेच खाई के तन्ने शर्म? माँ, इसने बातां में बहका लिया मैं। रहण दे, इसने बहका लिया बेरा ना, तू बहकाण लाग रहा था। इब भी झूठ बोले के तू? माँ, देख लिया अपनी आंखां तै? बेटी, देख लिया, मेरी आंखें पे पर्दा पड़ रहा था कि हाँ, मेरा बेटा ठीक कहवै है, पर आज अपनी आंखें तै देख्या ना, खुद तै नजर मिलाण जोगी कोनी रही मैं। अरे माँ, मन्ने तो सारी बातां का बेरा था, मैं भी न्यू चुप थी शर्म की मारी, ज्यूकर या चुप थी। इसका भी घर सै यो, पर इसने इसका जीणा हराम कर दिया इस घर में। अरे, जेठ होवै ना, बाप की जगह आ जा है, जब सुसरा ना होवै घर में। अर तन्ने के करया? गंदी नजर डाली इस पे। माँ, गलती होगी मेरी। माफी मांगणी है ना, तो इस ते मांग, मेरे ते नहीं। हाँ रजनी, डिम्पल, मन्ने माफ कर दे। पैर पकड़न की जरूरत कोनी। अर माँ, ठीक सै, आज फैसला होणा ही चाहिए, घर तै या नहीं, इसने काढो। ना जीजी। ना, ना, माँ, माँ। ठीक कह सै वा। माँ। इस घर में तेरी कोई जगह नहीं है। दस का है वो रापड़िया। माँ, ना, मेरे वजह तै तू जीजी का घर खराब कोनी करे। आए, मेरा घर क्यां तै खराब होगा, जब इसने घर बसाणा ए कोनी, जाण दे इसने। ना डिम्पल, मेरी गलती होगी, मेरी आंखां पे। इब भी शरमा ले किमे, इब भी देख के सोचण लाग रही वा। माँ, गलती होगी, रजनी, मन्ने माफ कर दिए, माफ कर दिए। डिम्पल, प्लीज, इसा फैसला ना ल्यो कि मैं किते जोगा ना रहूं। माँ। तन्ने छोड़्या किस जोगे है, नू बता दे, कौन से कुआं में पड़ूं मैं? अपने आप में शर्मिंदा सूं मैं। माँ, इब तो मैं के बोलूं, बस सारी गलती मेरी सै। ना, गलती तेरी कोनी, गलती मेरी है सारी। मैं ही भूल गई थी, गया तो बेटा ही है, पर जो समाज चाले था ना, समाज ने देख के उसे समाज के जिसी मैं होगी, इस ताने माने मारती रही मैं, पर इब नहीं। डिम्पल, मन्ने आखिरी मौका दे दे, मैं आइंदा तेरा भरोसा कदे नहीं तोड़ूं, और इसे अपनी बेटी बराबर समझूंगा। बेटी बराबर समझेगा नहीं। हाँ माँ। इब इसने इस घर में बेटी का दर्जा ही मिलेगा, और अपनी बेटी बना के इसका ब्याह करके अगले घर घालूंगी मैं। हाँ माँ, जो तू कहेगी ना, मन्ने हर बात मंजूर सै। ठीक सै बेटा, अगर जो तेरे निगाह में कोई ढंग का छोरा हो तो देख इस खातर। माँ, मैं इस घर में रहूँ हूँ ना, तो घर पर नजर भी राखूं हूँ। मन्ने सारा बेरा है इस घर में के चाल रहा है और घर के बाहर के चाल रहा है। या तो कहवै कोनी, मैं बताऊंगी। माँ, या किसके गेल खुश रहेगी? वो सुरेश सै ना? हाँ। जाणै है ना उसने? हाँ, जाणू हूँ, हूँ। वो इसकी बहुत इज्जत करे है और इसमें सुथरी ढाल रखेगा। जीजी, वो मेरी इज्जत करे बस, मेरे उसके बीच में ऐसा कुछ कोनी है। ए बेबे, तन्ने ना बेरा, इज्जत करे है ना, जदे मुंह में तै बोल्या कोनी कदे, पर मन्ने उसकी आंख पढ़ ली, वो तन्ने बहुत चाहवे है और खूब खुश रखेगा। और माँ, जे तेरी मर्जी हो तो हाँ, हाँ। इसका ब्याह उसके गेल। कोई दिक्कत कोनी, उस गेल हो जाएगा। तू तो बीच में बोले ही ना, बता दी ना, जो करना है मैं करूंगी और डिम्पल करेगी। बेटा, उस धोरै फोन कर ले और बुला ले उसने। आज ही उसके घरक्यां तै बात करांगे अर इसने अगले घर घाल देंगे। बेटी, तेरी गुनाहगार मैं सूं, ना माँ। मन्ने माफ कर दिए तू। ना माँ, नू हाथ ना जोड़े मेरे आगे, मन्ने नीचा ना दिखावे। हाँ रजनी, मन्ने माफ कर दे तू, मैं ही तेरा गुनहगार सूं। ना सेठ जी, मेरे गुनहगार कोनी हो तम, गुनहगार हो तम जीजी के, जो थारे जीवन साथी है, जिसे तुमने धोखा दिया। हाँ डिम्पल, बस मन्ने आखिरी बार माफ कर दे। ठीक सै, इब हाथ ना जोड़ो। माँ, कर दे ना माफ। कर रख्या मन्ने माफ, पर जो गलती हो रखी है उसने सुधारना भी तो जरूरी सै। तू फोन कर बस और उन्हें बुला ले। चलो तले नै इब।